तो नमस्ते प्रणाम स्वागत पर हुआ सबके राइटर केपी राज के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते हैं रउआ सब भी बढ़िया होखब, अच्छा होखब। तो रउआ सब खातिर बिल्कुल नया मैटर, बिल्कुल कंपोजिशन मैटर सरस्वती पूजा के भसान गीत लेके आ गइल बनी। बिल्कुल रंगदारी में सरस्वती पूजा के भसान गीत लेके आ गइल बनी। उम्मीद करते हैं अगर रउआ एकरा के नया म्यूजिक बनवा के बढ़िया से गायकी करते तो 100% बाकी गाना ही बाज जाई। ऐसे पहले कहब कि रउआ अगर चैनल पर हमारा नया बनी और रउआ सिंगिंग में इंटरेस्ट बा, नया नया मैटर के तलाश में बनी, नया गाना नहीं मिलत, नया मैटर रउआ के नहीं मिला, अगर हमारा चैनल पे आ गइल बनी तो चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी या बेल आइकन प्रेस कर दी कि कोनो भी वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबके मिले। तो आज के बिल्कुल नया मैटर बा रंगदारी सरस्वती पूजा के भसान गीत। आई देखी गाना कैसे बा कि मैया सरस्वती के लागल जयकारा, गाँव भर के लइका जुटल बाड़े सारा। कि मैया सरस्वती के लागल जयकारा, गांव भर के लइका जुटल बाड़े सारा। डीजे बजा के आकर नाचे ही को भरे, भसान में जे बोली टंगा जाई खड़े, सिक्सर के 6 गोली खाई यही भरे। तो आई देखिए कि कौना भाव में गावक बा, कौना लय से गावक बा आ के तरह से गावक बा, वो हम गा के बताओ तनी। कि मैया सरस्वती के लागल जयकारा, गांव भर के लइका जुटल बाड़े सारा। ए सुनो ना कि मैया सरस्वती के लागल जयकारा, गाँव भर के लइका जुटल बाड़े सारा। कि डीजे बजा के आके नाचो हिक भरे, कि डीजे बजा के आके नाचो हिक भरे। ए सुन, भसान में जे बोली टंगा जाई खड़े, सिक्सर के 6 गोली खाई यही बरे। भसान में जे बोली टंगा जाई खड़े, सिक्सर के 6 गोली खाई यही बरे। तो उम्मीद करतनी मैटर हुआ सबके बेहद पसंद आयल हुई। अगर ये गाना के रुआ फुल लिखवावल चाहतनी तो डिस्क्रिप्शन में हमार कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, कॉल कर सकिले या व्हाट्सअप कर सकिले। ऐसे पहले कहब रुआ से कि अगर गाँव में हमरा कोनो मिस्टेक भइल होखे तो खातिर क्षमा चाहतनी। ऐसे भैया कि हम गायक ना हई, रउआ सबके खाली हम बता सकिले। ई रउआ ऊपर डिपेंड करता कि रउआ कितना बढ़िया से गा सकिले, ई सब रउआ ऊपर डिपेंड करता। तो मिलत है नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना लेके, कुछ नया मैटर लेके। तब तक लिए अनुमति चाहतनी। नमस्कार, प्रणाम, धन्यवाद। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।